तैयार करो जय धर्म में से नहीं बोलना हो। हमने के का करना हो, एखन जो सचमुच जो महसूस नहीं करे पा रहे हैं से कर दिल में महसूस होतो एहल सरना कर हम निर्वाद करत ही, है ना। सरना माय का कहतो हमने का करत ही, हमें एक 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 आदमी भटक के लिए से भटकाव के रोके ले हमने के शक्ति सरना माय कहाँ देवत हो, शरीर में। जय करम बाबा, जय करम बाबा, जय करम बाबा। और एगो भजन हो 3 मिनट का। अब आय खोल के और हाथ के ताली बजाते हुए तो उन्हें पूरा शक्ति लेना हो। हमने के करम बाबा विनोद उरांव कर गाना से जय करम बाबा, जय करम बाबा विनोद बाबा। हाँ थोड़ा सा हाथ में खेलने के प्रैक्टिस नहीं हो ना, हमने के प्रैक्टिस करना हो। ये 40 मिनट का होता हो ना, एक बताते हो ध्यान दबा तो नहीं, ये प्रक्रिया ध्यान दबा ए आयो तो ध्यान से लग जाए चाला। ये हमने के 40 से 45 मिनट का हर हमें के प्रार्थना सभा में भी, ताकि हमें महसूस कर सकेला के सरना माया कर महसूस होला। हाथ उठावा तो 1 2 सब के ताली बजा दो। बहुत अच्छा। सरना माँ हीने रखो होने रखो, कहाँ हो, कहाँ हो, कहाँ हो, ना मंदिर में, ना मस्जिद में, ना पूरब, ना पश्चिम में, ना उत्तर, ना दक्षिण। कहाँ सरना माए, कहाँ हो जियानो, कहाँ हो, कहाँ हो जिया में। अपन ये भजन में रही जय चालायो धर्म धर्म होला। तो उन्हें आवा तो था क्या तुरंत सब आ जाओ आगे में जेके थाकबा से खड़ा हो सकल कोई बात नहीं, और पूरा आशीर्वाद लेबा और भीतरे हमने के शरीर के अंदर में धर्मेश के महसूस करना हो, चाला माँ के महसूस करना हो। जय सरना, जय करम बाबा। चलो आंख बंद कर दो। जय धर्मे धर्म धर्म बादार बाय बहिन बगारो धर्म नाम एक सनरा धर्म नाम एक सनरा। जल्दी आ गया रोहित साहब, तुम लोग कहाँ जा रहे? जल्दी आओ तुम लोग। धर्म धर्म बादार भाई बहिन बगारो जिया नूरी धर्म नाम जोर से पार करो, जोर से पार करो, जोर से सब बाबा का जोर से। दस मिनट के बाद सब आवा। धर्म धर्म बादार भाई बहिन बगारो धर्म नाम एक सनरा आई रे धर्म नाम एक सनरा धर्म धर्म बादार भाई बहिन बगारो जियन सोचे जियन मेरा आई रे, कायन सोचे कायन मेरा। जियन सोचे जियन मेरा आई रे, कायन सोचे कायन मेरा।